प्रणाम बाबा सब के आ गए बनी एगो और वीडियो लेके। और ये वीडियो में आज बात करे वाला बनी वैभव सूर्यवंशी के बारे में। रउआ सब देख ही होखे इंडिया और जिम्बाब्वे के एगो T20 के सीरीज भइल हवे, जेमें 3 गो मैच रहल हवे। 3 गो मैच में 2 गो मैच अपना दम पर जितौले बड़न। एगो मैच में 18 बॉल पर 50 रन मरले बड़न, आ एगो मैच में 49 बॉल पर 81 रन मरले बड़न। जौना तरीका से वो खेलेलन, जौना तरीका से वो मैदान पर बल्लेबाजी करेलन, बैटिंग करेलन, लोग के मन में यह उम्मीद रहेला कि कहूँ बॉल मिस ना होके के चाहिए, हर एक बॉल पर छक्का ना तो चौका मिले के चाहिए। ये देखला के बाद विरोधी टीम के जे फैन बना वो फैन उनकर बन जाला, उनको मज़ा आ जाला। हरारे ग्राउंड स्टेडियम वैभव सूर्यवंशी खातिर उनकर घर बन गई बा, जैसे कि समस्तीपुर के कोनो मैदान में खेलत रहन। अंडर 19 के जो वर्ल्ड कप के फाइनल रहे, मतलब 175 रन के पारी धुआंधार खेलने रहलन। और आज देख लेनी जिम्बाब्वे के साथ वही हरारे मैदान में 2 गो मैच अपना दम पर जितौला हन। पर ये 3 गो मैच इतना इजी ना रहला। एकरा से पहले इंग्लैंड और इंडिया के T20 के सीरीज भई रहला, जिसमें वैभव सूर्यवंशी के डेब्यू भई रहला। लोग के उम्मीद जौन रहल हवे, जौन वैभव के उम्मीद रहला, वो उम्मीद पर ई ना उतर पैला हन। जब वहाँ से इंडिया अला हन, इंडिया और इंग्लैंड के सीरीज खत्म भइला के बाद दूसरका सीरीज होके वाला रहला जिम्बाब्वे के साथ। सीरीज चालू होके से पहले 1 हफ्ता के समय रहला, तो इंग्लैंड से जितना भी टीम गई रहला इंडिया के, वापस इंडिया आइल हवे और अधिकांश टीम अपना घरे गई हवे अपना परिवार से मिले खातिर। और अकेले वैभव सूर्यवंशी जौन की 15 साल के बड़न, और वो सीधा राजस्थान रॉयल के हाई परफॉर्म सेंटर में पहुँचल हन, जौन की महाराष्ट्र के तलेगांव में, जौन की नागपुर से 150 किलोमीटर दूर प्रकृति और वातावरण में स्थित बा, वहाँ पहुँचल हन। ये मैदान में 14 टाइप के अलग अलग कंडीशन के हिसाब से पिच बा, जौन की ऑस्ट्रेलियन कंडीशन के हिसाब से, साउथ अफ्रीकन कंडीशन के हिसाब से, इंग्लैंड के हिसाब से। यहाँ माने बाउंसर खातिर अलग पिच बावे, स्विमर खातिर अलग पिच बावे, टर्नर खातिर अलग पिच बावे। तो यहाँ मतलब प्रोफेशनल ट्रेनर के साथ प्रोफेशनल कोच के भी हेल्प मिलेला। और यहाँ मतलब ओपन ग्राउंड में ट्रेनिंग के एगो मौका मिलेला, जहाँ तक कि आम देखा जाए आमतौर पर नेट के अंदर मतलब ट्रेनिंग करे के और प्रैक्टिस करे के मौका मिलेला, लेकिन ये मैदान में ओपन ग्राउंड में प्रैक्टिस कर सकल जाला। यहाँ वैभव सूर्यवंशी मतलब लगातार मेहनत और उनकर हार्ड वर्किंग, उनका अंदर जौन कमी रहल हवे जा कमी के पूरा करे के फुल कोशिश कैले बड़न। और उनकर मेहनत और उनकर लगन आज दिखा देला सवे जिम्बाब्वे के खिलाफ कि उनकर मेहनत और उनकर लगन उनका के जिम्बाब्वे में जौन परफॉर्म उनकर रहल, जौन उनकर अंदाज रहल हवे, वो यही मैदान में जौन उनकर प्रैक्टिस रहल हवे आ जौन उनकर हार्डवर्क रहल, वो हार्डवर्क के वजह से आज वो जाके जिम्बाब्वे के साथ इतना बढ़िया परफॉर्म कैला हन और इतना बढ़िया खेला हन और अपना दम पर 2 गो मैच मतलब जिता दिलन छक्का चौका मार के। तो बहुत लोग ये जाने की कोशिश कर रहा था कि वैभव सूर्यवंशी जब 50 रन 100 रन मारेलन, चाहे वो इंटरनेशनल मैच हो, चाहे T20 हो, चाहे IPL हो, जब वो 100 रन चाहे 50 रन मारेलन तो एगो इस तरीका के सिंबल बनावेलन और इस तरीका के सिंबल बना के अपना आप के सेलिब्रेट करेलन। आमतौर पर देख लो कि हम जितना भी क्रिकेटर, जितना भी खिलाड़ी बारन, वो जब 50 रन चाहे 100 रन मारेलन तो वो बैट ऊपर करेलन। लेकिन वैभव सूर्यवंशी के अलग एगो पैटर्न बावे, अलग एगो सिंबल बनावेलन। तो हम बतावे चाहतनी कि जे नइखे जानत ओकरा के हम बता देतनी कि वैभव सूर्यवंशी ये तरीका के काहे सिंबल बनावेलन, काहे से ये तरीका से सिंबल बना के वो अपना मम्मी के डेडिकेट करेलन अपन पारी के, काहे से कि उनकर मम्मी के नाम आरती बावे और वो ये तरीका से ये बना के मम्मी के डेडिकेट करेलन। उम्मीद करतन कि वीडियो तो हम लोग को अच्छा लागल होई। तो कैसा लागल भाई वीडियो कमेंट करके बताई। और अभी तक ले तो मतलब रउआ लोग के प्यार दुलार खूब मिलल हवे। मतलब 1.5 महीना के अंदर फेसबुक पर मतलब 24,000 हमार फॉलोअर हो गए बड़न। तो रउआ लोग से हम ये कहें कि फेसबुक पर जैसे प्यार दुलार बनौले बनी, वहीं यूट्यूब पर भी दुलार प्यार बनौले रही। और कम से कम 1000 हमारा चैनल के सब्सक्राइबर कर दी, ताकि और ही हमारा मोटिवेट मिलो और ही हम मेहनत करी और बढ़िया से बढ़िया वीडियो लेके आई आप लोग के अति अपना भोजपुरी भाषा में। तब तक हमरा के दी विदाई। हम फिर मिले एगो और वीडियो के साथ।